सा, आज मैं थाने चार चिड़ियों री काती रे महीने री बात हुणाऊं के चार चिड़ियों काती न्हाई जण कांई फल मिलियो वने, कांई फल नी मिलियो। थाने आज बात हुणाऊं, बात रे माध्यम से थाने बताऊं के दो सहेलियों बात करती आपस में के भाई हमके काती रो महीनो आयो है तो आपों काती न्हावों, आपों के पूजा पाठ करों, विष्णु भगवान री पूजा करों, आपों जा गंगा जी घाट माथे जान काती न्हावों, तीरथ करों के। तो वे चिड़ियों हमी डाली रे माथे बैठी जको वे हुणे के भाई ए के सहेलियों है जको के बातों करे के काती के न्हावण हारू के, जको के भाई काती न्हावे जण के पासो नयो मोनको देवे अगली जूणी रे मायने के। जको के आपों ही के इण जूणी रे मायने आपां ने के चिड़ियों बणाई, तो कांई ठा के आपों ही काती न्हावों तो के आपों ने ही भाई कांई ठा मोनको देवे भगवान, तो के आपों ही के मोनके जूणी में आवों के। तो के अब कांई करों के, कांई आपों ही काती न्हावों के, ए केवे के जको यों के हुणो पहला के कांई के आप सामग्री करे के काती न्हावण जको के आपों ही हुणो यों के बातों के। तो इन दो सहेलियों री बातों हुणती हुणती चिड़ियों आपरे समझ में आ गई चिड़ियों रे के हाँ भाई यूं काती न्हावे। तो आपरे काती रो महीनो आयो जण वा चिड़ियों हैंग आपो आप तय करी, वा के मूं ही काती न्हाऊं, भाई के हूँ 15 दिन न्हाऊं, एक के हूँ 7 दिन न्हाऊं, एक के हूँ महीनो न्हाऊं। यूं करती करती वे काती न्हावे। काती न्हावती न्हावती कांई करियो के चिड़ियों गी बाणिये दुकान माथे के आपां भूख लागी, जको लेन आवां थोड़ा के कांई के खावण हारू लेन आवां पर नाश्ता पाणी। तो गी जकी एक तो घी लेन आई, दूजोड़ी लेन आई चावल लाई, एक कोई बर्तन लाया, भांडा लाया, यो करन आपरे चारों चिड़ियों आपरे चावल बणावे, बणावे जण वा कांई चावल और खीचड़ी बणावे जण भाई कांई करियो के एक चिड़ी तो आपरे वा खीचड़ी भाप होती, भाप ढूकी के वा भाप है खीचड़ी हूँ परी ने आपरे हूँ नींद आगी, भूख लागी। के दूजोड़ी कह्यो के मारे खीचड़ी हींजी कोनी हाले के। तो जको वा कांई करियो, खीचड़ी रे पाणी होता ऊपर ऊपर लेन पीनो के उण चिड़ी ने नींद आगी, वही पाड़े हूगी। के तीजोड़ी चिड़ी आई के ए भाई दो चिड़ियों के जीम जीमाट हू के कांई ठा खीचड़ी हींजी के नी हींजी के। तो वही आपरे खीचड़ी होती जको खा पूरी हूगी वही मोर कने। चौथोड़ी आई के ये लो के, तो के भाई खीचड़ी के खाई के तीनों ही हूगी, कांई ठा के की खान हूती, खीचड़ी खाई नी खाई, भूखी हूती ठान के बाद में देख उनके खुरसण पड़ी जको खुड़खुड़ान खान वही हूगी। वही हूगी ने चारों ही हूती। जिते ने देवलोक आंधी तूफान, वोने नींद आगी ने आंधी तूफान भारी आयो, बड़ो भारी आंधी तूफान आयो ने के वे चिड़ियों चारों ही है उड़गी, उड़गी चिड़ियों आंधी रे मायने ने मेह आयो जको चिड़ियों तो आपरे मरगी, मेह मरगी, मेह मरगी ने मेह मरी के वोर कांई है, एक काती रो एकावनो करती, काती मायने काती रो हिनोन करती, काती न्हायड़ी होती। जको वोने पासो मोनको दीनो, पासो मोनको दियो जणा वा बाका भाप लेन हूती खीचड़ी री, जकी तो वा राजा रे घरे जलम लियो। हाँ, वा खीचड़ी रे पाणी पीनो, जकी वा ब्राह्मण रे घरे जलम लियो। जकी वा चिड़ी चावल खाया, तो वा कुंभार रे घरे जलम लियो। हाँ, खुरसण खाई जकी वा राजा रे घरे हथणी रो जलम लियो, हथणी हुई। तो वे चारों ही बहनों एक ही घर में काम करे, क्योंकि कुंभारनी है, तो ई मारे घरे राजा रे घरे नवा ठांव घड़े, नवा बढ़िया, आई उनाले आपरे बढ़िया नवा ठांव रखे, वा मोर घरे ही रहे, वा ठांव बीजा घड़े, मोरे पाणी पावे हैंगो नी। हाँ, वा ब्राह्मण री बेटी है, तो ई वा उण घरे दासी बणन रहेगी, उणी सहेली राजा री कंवरी री, अन वा राजा री कंवरी है, जका आप राजा रे घर जलम लियो। अन वा हथणी है, जको ई वा राजा रे घरे आपरे हथणी रहेगी, तो वे चारों ही एक घर में बहनों काम करे। एक घर में काम करे, अन वा यूं करते करते राजा री कंवरी मोटी हुई। राजा री कंवरी मोटी हुई, जण भाई राजा कह दियो के भाई हम कंवरी मोटी होगी, इनके भाई कंवरी ब्याह तो लियो करो के। तो भाई अटी अटी जान भाई रिश्तो करना, अब राजा री कंवरी ब्याह करन ढूका, ब्याह करन ढूका, ब्याह कर करा लाडे कोडे पना पनू बदे कन ढूका, ठीक देव ढूका के भाई उण कंवरी कह्यो के पिताजी, एक बात के मारी हुणो के। तो के कांई के बेटा? के यो है के भाई ने के इने दासी ने के मारे हाथे मेल दो के। तो के बेटा दासी ने हाथे के कीकर मेलो? के नहीं के दासी है मार सहेली, जक मार सहेली ने के मारे हाथे मेल दो। तो के भाई ले जा कांई कोनी। वा होकरिया तित के कि ने हथणी ने के मारे हाथे मेल दो के। हथणी ने मारे हाथे मेल दो। तो के बेटा हथणी तो के उठे कोनी, के नी उठे तो के मैं उठोण देऊं। तो आपरे खाती खाती जान हथणी मन कोन रे मांय बात कही, पुराणे जमाने री, पिछले जमाने री बात कही के भाई पिछले जमाने में आप चार चिड़े होते, आपे हाथे हाथे काती न्हाई, थू के खुरसण खाई हेंगो लास्ट आली जण के तू हथणी हुई, के हथणी भी एकदम भस देणी, बैठी होगी वा तो दे देणी, बैठी हो परी ना सालन ढूकी हाथे। जेड़े राजा कह्यो के एक कंवरी के भाई थने के कई ठा पड़ियो के हथणी के म्हे तो इता खपिया के बैठी हुई कोन, थू बैठी कीकर करी के? के पिताजी, मैं पुराणे जमाने में होती के मैं बहनों होती, चार चिड़ियों में मैं बहनों होती, जेको आ हथणी है, जेको आ हथणी है, खुरसण खाई हेंगू लास्ट जना हथणी होगी। अन आ है जेको के सावळ खाया, जना आ कुंभार रे घर में जलम लियो, जण के आ कुंभारी है, आ मटको मेले अटी अटी पर घरे भाई ठंडो पाणी है जकी नी पावे करे। अन आ है जिको के ब्राह्मण री बेटी है, जो आ है जिको खाई के सावळ और पाणी पीनो के हा, सावळ और पाणी पीनो मैं ज खाली के वा सावळ और बाप खाई खीचड़ी जण के मैं के राजा रे घर जलम लियो। उण कारण के मैं हमें इण जमाने में काती रो हिनोन करियो, काती रो हिनोन करियो, मैं अमावस रो पूनम री एकावनो करियो, पूनम री कथा हुणती, मैं ग्यारस री कथा हुणती। यूं करन के मन तो पासो मोनको दीनो, मोनको दियो, इण मोनके जमाने में मैं चारों ही बहनों हुई। जण राजा कह्यो के भाई, हमके के बेटा के, हमके मैं ही नहावां काती के, हाँ, ने काती नहावां के मैं ही गंगा जी घाट मां जावां, मैं ही धर्म पुण्य करो, जको के मने ही अगले जमाने में मने ही के पासो मोनको देई के? के हाँ पिताजी, के पहला रे जमाने में कोई जूणी हुवे नी तो वा जूणी चेंज हो जावे पाछी, के अगले जमाने में पाछो भाई के जमारे में पाछो मोनको देवे, जको के जरूर के काती नहावणी सहीजे के। तो वा राजा अन राणी भाई आपरे काती नहावणी हरू करी। हाथे है जोड़े के भाई आपे दोई नहाओ काती के। जको के अपने पासो हमके मोनको देई के, चिड़ियो होती दोई है, अब देखो कन के मोनको होगी के काती नहाई जण बेल जमाने में के। जण सा, यो है के काती नहावे के जण पास धकले जमाने में पास अपने मोनको देवे। तो ये विष्णु भगवान री पूजा करनी जरूरी है। हाँ, तुलसी माँ री दिया करो, पूजा करो, कुछ भी करो, आपे करना सहीजे काती रे महीने। और कथा ही हुणनी सहीजे, बात बतौलिया दूजा कई भी आप काती में करो तो कर सको भले। क्यों काती रो पुण्य महीनो है, पुण्य करने रो महीनो है, जको आप केड़ी भी आप बात बतौलियो हुण सको, हरजस वगैरह कर सको, रूप नाव पाणी पा सको, आप तीर्थ वगैरह कर सको काती रे महीने। तो सा आ चिड़ियों री, चार चिड़ियों री मारे काती रे महीने री बात होती। आप बात जरूर हुणजो। राम राम सा।